प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत च बुनियादी ढांचे दी क्रांति ते 11 ब'रें पर लोऽ पांदे होई आखेआ जे बुनियादी ढांचे कन्नै लोकें दा जीन सौखा ते खुशहाल बना करदा ऐ। भारत दे बाजार पूंजी निवेश च मार्च थमां 1 ट्रिलियन डॉलर दा बाद्धा दर्ज कीता गेआ ऐ। दुनिया दे पैह्लके 10 बाजारें चा सारें शा मता फायदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पवित्र गुफा च अज्ज प्रथम पूजा कीती ते बाबा बर्फानी अग्गें मत्था टेकेआ, जेह्दे कन्नै सालाना अमरनाथ यात्रा दी औपचारिक विधिपूर्वक शुरुआत होई गेई ऐ। ते जम्मू खित्ते च सख्त गर्मी पवा करदी ऐ ते तापमान सामान्य शा मता उप्पर चला करदा ऐ। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस गल्ला पर जोर दित्ता ऐ जे अगली पीढ़ी दी जानकारी आस्तै प्रयास स्थिरता ते लम्मी समें अवधि आह्ली द्रिश्टी कन्नै कीते जा करदे न। श्री मोदी होरें इक सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे एह् आत्मनिर्भरता भारत दी नींह् रक्खा करदे न। प्रधानमंत्री हुंदा आखना ऐ जे एह् 11 ब'रे टकोह्दे म्हत्तव आह्ले बुनियादी ढांचे दी इंफ्रा क्रांति दे न, जिन्नै भारत दी विकास यात्रा च बाद्धा कीता ऐ। उ'नें आखेआ जे रेलवेज थमां जरनैली शिड़कें, पत्तनें थमां हवाई अड्डे तगर तेजिया कन्नै फैला करदा इंफ्रा नेटवर्क जीवन गी सौखा बनाने ते समृद्धि च बाद्धा करा करदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पैहलगाम आह्ले आतंकी हमले मगरा ऑपरेशन सिंदूर ते आतंकवाद जनेही कबैतू दी जड़ां खत्म करने दी जरूरत बारै विदेशें च नेकें दलें दे प्रतिनिधिमंडलें आसेआ जिस तरीके कन्नै विचार प्रगट कीते गे, ओह्दे उप्पर उ'नेंगी गर्व ऐ। नेकें दलें दे संसद सदस्यें ते साबका राजनयिकें उप्पर आधारित प्रतिनिधिमंडलें, जिनें पिछले किश हफ्ते दौरान विश्व दियें 33 राजधानियें दा दौरा लाया हा, प्रधानमंत्री होरें कल संझा उंदी मेजबानी कीती। इस मौके जिनें सत्तें प्रतिनिधिमंडलें दी केंद्र सरकार ने पैह्ले गै प्रशंसा कीती ही, उंदे च शामल मते सारे मौजूदा संसद सदस्यें समेत 50 मैंबरें प्रधानमंत्री हुंदे कन्नै अपने दौरे दे अनुभव सांझे कीते। अमरीका दे दौरे उप्पर गेदे प्रतिनिधिमंडल दे आगू शशि थरूर होरें राष्ट्र सेवा दा मौका देने लेई प्रधानमंत्री हुंदी सराहना कीती ऐ। भूविज्ञान दे राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें फ्रांस च नार्वे दे मच्छी पालन ते समुद्री नीति सरबंधी मंत्री कन्नै दबक्खी बैठक कीती। त्रीये संयुक्त राष्ट्र महासागर सम्मेलन थमां हटियै कीती गेदी इस बैठक च उ'नें नेकें मामलें पर चर्चा कीती, जिंदे च टिकाऊ मच्छी पालन, समुद्री संसाधन प्रबंधन ते नीली अर्थव्यवस्था दा व्यापक ढांचा शामल ऐ। दौनें नेताएं टिकाऊ सागर शासन ते मच्छी पालन बारै साथ सैह्योग गी मजबूत बनाने बारै वचनबद्धता गी फ्ही पक्का कीता। त्रीया संयुक्त राष्ट्र महासागर सम्मेलन फ्रांस दे नाइस च 9 कोला 13 जून तोड़ी चला करदा ऐ। भारत दियें सूचीबद्ध कंपनियें अक्तूबर 2024 शा फरवरी 2025 बश्कार पंजें म्हीनें दौरान निरंतर कीते जाने आह्ली कम्में कारवाइयें मगरा इस ब'रे मार्च म्हीने दे शुरू थमां बाजार च 1 ट्रिलियन डॉलर दे कोल-कोल पूंजी निवेश कीता ऐ। इस चाल्ली बाजार च कोई 21% थमां मता उछाल दर्ज कीता गेआ, जेह्ड़ा दुनिया दे 10 प्रमुख बाजारें च सारें शा मता ऐ। मौजूदा समें च भारत, अमरीका, चीन, जापान ते हांगकांग मगरा दुनिया च पंजमां सभनें शा बड्डा बाजार ऐ। भारत दे संवेदी सूचकांक सेंसेक्स ते निफ्टी च इस अवधि दौरान बिल तरतीब 12.5 ते 13.5% दा बाद्धा होआ ऐ, जिसलै के बॉम्बे शेयर बाजार च दरम्याने ते लौह्के दर्जे दियें कंपनियें दे सूचकांक च 20.7 ते 26% थमां मता बाद्धा होआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज पवित्र गुफा च बाबा बर्फानी दे दर्शन कीते ते प्रथम पूजा कीती, जेह्दे कन्नै सालाना अमरनाथ यात्रा दी औपचारिक विधिपूर्वक शुरुआत होई गेई ऐ। उपराज्यपाल होरें श्रद्धालुएं गी आखेआ जे ओह् बद्धोबद्ध गिनतरी च श्री अमरनाथ जी दी यात्रा पर औन ते जम्मू कश्मीर ते देश च शांति, तरक्की लेई महादेव अग्गें प्रार्थना करन। अमरनाथ श्राइन बोर्ड आसेआ स्हूलतें च बी बाद्धा कीता गेआ ऐ। उपराज्यपाल होरें एह् बी आखेआ जे जम्मू कश्मीर पुलिस, फौज, सीआरपीएफ ते केंद्री हथेआरबंद बलें आसेआ सुरक्षा दे पक्के बंदोबस्त कीते गेदे न। आपो भवन्तु पीतये चञ्जोरभिस्रवन्तु नः। हस्तौ प्रक्षालनं श्री गो बाबा अमरनाथ की संपन्न हुई। मैं सभी बाबा के भक्तों से निवेदन करूंगा कि बड़ी से बड़ी संख्या में आवें 3 जुलाई से यात्रा प्रारंभ होने वाली है और रक्षाबंधन 9 अगस्त तक चलेगी। श्राइन बोर्ड और जम्मू कश्मीर प्रशासन ने मिलकर के यात्री सुविधाओं में भी बड़ा विस्तार किया है। सुरक्षा की दृष्टि से भी हमारे जम्मू कश्मीर पुलिस, सेना, सीआरपीएफ, बाकी हमारे सीएपीएफ के सभी अधिकारियों ने बड़ी चाक-चौबंद व्यवस्था की है। इसलिए मुझे लगता है कि किसी को कुछ भी सोचने की जरूरत नहीं है। पूरी तरह से हमें बाबा का आशीर्वाद लें। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज गांदरबल च बालटाल आह्ले रस्ते उप्पर राबता प्रबंधन ते श्री अमरनाथ जी अस्थापन बोर्ड दे यात्री निवास परिसर दा मुआयना कीता। उपराज्यपाल होरें मौके उप्पर कीते जा करदे कम्में दा मुआयना कीता ते अधिकारियें गी आखेआ जे श्री अमरनाथ जी यात्रियें लेई विकसित कीती जा करदी स्हूलतें गी बेल्ले सिर पूरा करन। उपराज्यपाल होरें दोमेल थाह्र कार्यबल दे सदस्यें ते यात्रा दे रस्ते च सुधार दे कम्में च लग्गे दे सीमा शिड़क संगठन दे अमले कन्नै बी गल्लबात कीती। जम्मू कश्मीर दे पूरे जम्मू संभाग च मंगलवार रिकार्ड त्रोड़ तापमान दर्ज कीता गेआ, जिसलै कि संभाग दे मुक्ख खेतरें च बड़ी जबरदस्त लू दी तेजी दिक्खी गेई। इसलै जम्मू संभाग बड़ी सख्त लू दी मार हेठ ऐ, जित्थै कि तापमान आम कोला टकोह्दे तौर पर बड़ा बद्ध ऐ। प्रचंड गर्मी कारण रोजमर्रा जिंदगी च विघ्न पवा करदा ऐ, जेह्दे कन्नै अधिकारियें गी नागरिकें आस्तै मता पानी पीने ते सिद्धी धुप्प कोला बचने बारै सलाह जारी करनी पेई ऐ। जम्मू च सभनें कोला बद्ध गर्म दिन रेहा, जित्थै तापमान 44.4 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ, जेह्ड़ा कि आम तापमान कोला 5.6 डिग्री बद्ध ऐ। तोआईं जम्मू कश्मीर दी सोहे आह्ली राजधानी श्रीनगर च मंगलवारें तापमान 33.5 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ, जेह्ड़ा आम तापमान शा 5.35 सेल्सियस बद्ध हा। मौसम विभाग दी सूचना मूजब अगले 4 दिन लू जारी रौह्ने दी आशंका ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें महान कवि ते समाज सुधारक संत कबीर दास होरें गी उंदी जयंती उप्पर श्रद्धांजलि अर्पित कीती, जिनें अपना सारा जीवन समाजिक सौहार्द बनाई रक्खने लेई लाई दित्ता। इक सोशल मीडिया पोस्ट राहें मोदी होरें आखेआ जे संत कबीर होरें सौखे अक्खरें च गूढ़ भावना परोइयां, जेह्दा भारतीय जनमानस उप्पर बड़ा मता असर पेआ। समाज च फैली दी बुराइयें गी दूर करने लेई उंदे योगदान गी बी प्रधानमंत्री होरें उजागर कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें संत कबीर दास जी दी जयंती पर लोकें गी मुबारकबाद दित्ती ऐ। इस मौके पर अपने सनेह च उ'नें आखेआ जे संत कबीर होरें भाईचारे, हिरख प्रेम ते सांप्रदायिक समोध दी भावना गी बढ़ावा दित्ता। उ'नें आखेआ जे संत कबीर दियां रचनां मानवता लेई सदा गै विवेक दा स्रोत रौह्ङन। उ'नें सभनें दा आह्वान कीता जे अज्जै दे दिन सब्भै लोक इक बारी परतियै अपने आप गी मानवीय समाज दे निर्माण प्रति समर्पित करन। मुक्ख चुनां आयुक्त ज्ञानेश कुमार होरें हर ब'रे मतदाता सूचियें दे संशोधन ते सन 1960 कोला अज्जै तगर हर चुनां कोला पैह्ले मान्यता प्राप्त राजनीतिक दलें कन्नै भारत दी मतदाता सूचियें दे वैधानिक बंटवारे गी रेखांकित कीता। इंदे च दावे, एतराजें ते अपीलें दा प्रावधान ऐ, जेह्ड़ा कि दुनिया दा सभनें कोला बद्ध कठोर ते पारदर्शी व्यायाम ऐ ते सटीकता ते सत्यनिष्ठा गी मजबूती देने आह्ला ऐ। कल संझा स्वीडन च स्टॉकहोम अंतर्राष्ट्री सम्मेलन च इलेक्टोरल इंटीग्रिटी बारै बोलदे होई श्री कुमार होरें आखेआ जे ब'रे पर ब'रे बीतदे जाने दे कन्नोकन्नी एका चुनावी तंत्र पूरे मुल्खा च चुनावी भरोसे गी बरकरार रक्खने च टकोह्दी म्हत्तव आह्ली भूमिका नभा करदा ऐ। इस म्हीने दी 21 तरीक गी लोआए जाने आह्ले योग संगम दी मेजबानी लेई देश भरै थमां 50,000 शा मते संगठनें पंजीकरण करोआया ऐ। आयुष मंत्रालय ने इक बयान च आखेआ जे राजस्थान शा सभनें शा बद्ध 11,000 संगठनें योग संगम 2025 लेई पंजीकरण करोआया, जेह्ड़ा सभनें रियासतें शा बद्ध ऐ। इस ब'रे दा विशे ऐ योग इक धरती इक सेह्त लेई, जेह्दा मकसद सारे लेई एकता ते नरोएपन गी अग्गें बधाना ऐ। 12 जून गी मनाए जाने आह्ले विश्व बाल मजदूरी रोकथाम दिवस दे मौके पर जम्मू दे उपायुक्त सचिन कुमार वैश्य होरें आखेआ जे हट्टियें, दुकानें ते ब्याह् जनेह् समारोहें च बच्चें शा कम्म कराना गैर कानूनी ऐ ते इ'यां करने आह्लें खलाफ सख्त कार्रवाई कीती जाग। दूरदर्शन कन्नै गल्लबात करदे होई उ'नें दस्सेआ जे बाल मजदूरी रोकने लेई एसडीएम हुंदी अगुवाई च पुलिस ते होर दूए अधिकारियें दी टीम मौके पर चानचक्क मुआयना करोग। उ'नें आम लोकें शा बी अपील कीती जे बाल मजदूरी बारै पता लग्गने उप्पर चाइल्डलाइन हेल्पलाइन 1098 उप्पर एह्दी जानकारी देन तां जे फौरी कार्रवाई कीती जाई सकै। 18 वर्ष से कम बच्चे काम नहीं करेंगे, तो मैं सभी लोगों से अपील करना चाहूँगा कि इसका सख्ती से पालन करें। और बहुत सारे ऐसे जगहें हो सकती हैं, तो हमने सारे एसडीएम साहबान को और पुलिस के जो अफसर साहबान हैं, जितने भी हमारी असिस्टेंट लेबर कमिश्नर हैं, इनको मैंने बोला है कि मौके पर जाएं, छापे मारें और कोई भी नागरिक जो है, उनसे भी अपील है कि जो जिले के नागरिक हैं कि आपकी नज़र में ऐसा कोई भी आता है तो हमें तुरंत सूचित करें, उचित कार्रवाई की जाएगी। और मैं सभी से अपील भी करता हूं कि इन चीज़ों से बचें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ इस हफ्ते दे शुरू च झंडी दस्सियै रवाना करोआई गेदियें वंदे भारत रेलगड्डियें लेई यात्रियें आसेआ बड़ा मता उत्साहवर्धक परता थ्होआ करदा ऐ। पवित्र कस्बे कटरा थमां कश्मीर घाटी दे दिलें गी जोड़ने आह्ली मती गति आह्ली ट्रेन दी पूरी पराती बुकिंग अगले 10 दिनें तोड़ी, यानी 21 जून 2025 तोड़ी होई चुकी दी ऐ। स्टेशन सुपरिटेंडेंट जुगल किशोर शर्मा मुजब, श्री माता वैष्णो देवी कटरा रेलवे स्टेशन उप्पर रंभी गेदी नमीं रेल सेवा करियै मेद कोला मते यात्रुएं दा परता दिक्खेआ गेआ ऐ। उंदा आखना जे लोकें च ते खास तौरा पर धार्मिक यात्रा पर औने आह्ले यात्रुएं ते सैलानियें च बड़ी मती उत्तेजना ऐ। उ'नें आखेआ जे वंदे भारत रेलगड्डी च उपलब्ध सुविधा, आराम ते एह्दी रफ्तार करियै एह् रेल सेवा सभनें शा बड्डी पसंद बनी दी ऐ। टूरिज्म कश्मीर वैली के लिए बिल्कुल काफ़ी डाउन हो गया था और एकदम से गाड़ी चलने से लोग कश्मीर वैली बहुत अधिक संख्या में जाना शुरू हो गए हैं और बहुत अच्छा पॉजिटिव रिस्पांस मिल रहा है लोगों का, फीडबैक बहुत बढ़िया है। जो फैसिलिटीज़ गाड़ी में दी जा रही हैं, उनमें कोई सुविधाओं में कोई कमी नहीं है। अभी तक कोई भी शिकायत कहीं नहीं मिली है। अगर कहीं कोई शिकायत मिलती भी है तो हम पूरी तरह तैयार बैठे हैं उसको तुरंत उसका निपटारा करने के लिए। नशे दी कबैतू खिलाफ संघर्ष गी मजबूती देने आह्ले इक टकोह्दे म्हत्तव आह्ले कदम तैह्त अर्जुन पुरस्कार कन्नै सम्मानित ते अंतर्राष्ट्री स्तर उप्पर मन्ने परमन्ने दे पैरा आर्चर गी रियासी च नशा मुक्त भारत अभियान दा जिला अम्बेसडर नियुक्त कीता गेआ। कटरा रियासी दे इक गौरव प्राप्त मूल निवासी राकेश कुमार होरें पैरा आर्चरी च अपनियें शानदार उपलब्धियें कन्नै देश गी गौरव दोआया ते अपने सकारात्मक दृष्टिकोण, लचीलेपन ते समर्पण कन्नै लक्खें लोकें गी प्रेरणा देआ करदे न। अपनी नमीं भूमिका बारै गल्लबात दौरान राकेश कुमार होरें नशीले पदार्थें खिलाफ लड़ाई च अग्गें बधियै नेतृत्व करने दा संकल्प लैता ऐ। कि सर, मैं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन का बहुत तहे दिल से धन्यवाद करता हूँ कि उन्होंने मुझे नशा मुक्त अभियान का रियासी डिस्ट्रिक्ट का ब्रांड एम्बेसडर बनाया। और क्योंकि मैं भी रियासी डिस्ट्रिक्ट का रहने वाला हूँ, तो मेरा भी ये दायित्व है कि मैं इस नशा मुक्त अभियान में अपने एडमिनिस्ट्रेशन का बढ़ चढ़ के उनका साथ दूं और अपने यूथ से ये अपील करूं, हाथ जोड़ के उनसे विनती करता हूं कि वो लोग नशे से दूर रहें। कृषि विज्ञान केंद्र रामबन आसेआ बिलावत मैत्रा ए ते मैत्रा बी पंचायतें च विकसित कृषि संकल्प अभियान तैह्त जागरूकता शिविरें दा आयोजन कीता गेआ। इ'नें जागरूकता कैंपें च डाक्टर राजकुमार गुप्ता हुंदी अगुवाई च कृषि विज्ञान केंद्र दे विज्ञानिकें ते सरबंधित छे विभागें दे अधिकारियें करसानें गी राई-बाई दियें आधुनिक तकनीकें, कुदरती खेती, जिमीं सेह्त कार्ड, पीएम फसल योजना, एकीकृत कृषि व्यवस्था, एपीकल्चर, फिश कल्चर बगैरा बारै जानकारियां उपलब्ध करवाने दे कन्नो-कन्नी खेती सरबंधी उंदियें समस्याएं दा मौके पर गै नबेड़ा कीता। इस मौके करसानें गी आईईसी साहित्य बी उपलब्ध कराया गेआ। को बहुत अच्छी तरह से बताया कि इन्होंने एक नेचुरल जो फार्मिंग, जो नेचुरल खाद जो कैसी बनाई जाती है, या कोई कीड़ा मारने वाली दवाई जो मेडिसिन कैसी बनाई जाती है। देश भर के 700 जिलों से भी ज्यादा एरिया में हम पंचायत टू पंचायत और गांव-गांव में यहाँ पे लोगों को अवेयर कर रहे हैं। नई तकनीकें और गवर्नमेंट की स्कीम्स और नेचुरल फार्मिंग के बारे में हम लोगों को अवेयर कर रहे हैं। पुंछ च साबका एमएलसी प्रदीप शर्मा हुंदी अगुवाई च बक्ख-बक्ख सियासी ते समाजी संगठनें दे नुमाइंदे किट्ठे होइयै जिला प्रशासन आसेआ हाल च गै पाकिस्तान थमां कीती जाने आह्ली गोलाबारी दे हालात दा सामना करने लेई फौरी तौर उप्पर पुट्टी गेदी गैंह् लेई ओह्दी सराहना कीती। पुंछ दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल ते होरनें अधिकारियें पाकिस्तान आसेआ कीती जाने आह्ली गोलाबारी दी मार झल्लने आह्ले नागरिकें दी सुरक्षा यकीनी बनाने ते उ'नेंगी हर चाल्ली दी मदद पजाने लेई बेल्ले सिर कार्रवाई कीती। डिप्टी कमिशनर होरें लोकें गी भरोसा दोआया जे अग्गें बी प्रशासन उंदी मदद लेई सदा मजूद रौह्ग। सबका काम जो है डीसी के साथ आता है। डीसी साहब अगर अच्छा काम करेंगे तो डीसी साहब करेंगे, अगर गलत काम करेंगे तो फिर भी उधर ही नाम आता है। पर अच्छा काम हुआ है, हम आज डीसी साहब के पास आए हैं, डीसी साहब को हमने धन्यवाद किया। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, इजाजत देओ, नमस्कार।